दीदी हो, तेकर ले हमर घर सियान बिहने के निकले हे। कहाँ गे हे, कहाँ नहीं, घर द्वार के चिंता फिकर नहीं, लोग लइका के चिंता फिकर नहीं हे। ये सियान ला ले दो, ना कई 12-13 ला बजा दे, ते महू बांधा वाले। ये ले। ये तेरे, कैसे? तोला दिखथे कि नहीं दिखथे? हैं? तोला कथों। हाँ, हाँ। अति बड़ा की ताली आके झपावत हस। हाँ। ये गांव के मन तोला गोल्लर ढिले हे का? हाँ, ये गांव के मन मोला गोल्लर ढिले हे, बंजारी के मन हा। मैं महाराष्ट्र गोल्लर हों मैं हा। देख। काय? मोला एक कन भुकरन दे ले ले। आगे, आगे, आगे। तोर चले जाही तेला बताबे। का तोर चले? चले सारी बेहा जानत हवो। ए, ते मोर का चल ला जानथस? तोला बताए ला पड़ी नी, तोर मोर ठीक नी होही बता। बकरी में जाके ते कुथवा, हाँ, हाँ। बकरी में जाके ते कुथवा, हाँ। रोज के गांजा पी पी के होवत हस तुतवा। ए, देख ला, अरे ये गली में रेंगत रहिथस, नहीं रेंगस मुड़ ला ढांकी के। आई गे। मैं कोई डहन जाथों ताहले, कल्लू बंजारी के टूरा मन ला खिड़की बल देखथस झांक के। रगड़े के गोठियावत हस। हाँ, हाँ। अरे झउआ म गोबर नहीं हे फेंके काबर। हाँ, हाँ। अरे झउआ म गोबर नहीं हे फेंके काबर। हाँ। तोर दिल में जगह नहीं हे ते। देख। अरे ये बुढ़िया, इतना भी नहीं जानती और होने लगी जवान। अब अरे कब तक अकेली रहेगी? अपने आशिक को तोला लगे लगे के गोठियावत हस। हाँ। गोठ कैसे चकर, चकर, चकर चलत हे। चलही, चलही। सास वो, हाँ। तोर घर में मोला 20-25 साल हो गे। हो गे, हो गे। आज तक ते मोर बर काला बना को। हाँ, ये आज तक मोर घर में 20-25 साल हो गे, एकर बर मैं कहीं नहीं बना हों। कैसे कहीं नहीं बना हों? काय बना तू? ये कहाँ के? मैं के के? ये कहाँ के? मैं के के? ये हदे कहाँ के? मैं के के? ये हदे कहाँ मैं के के? ये टूरा कहाँ के? हाँ, सफा एकर मइके के, त मैं भूरी के बारात में जाओं मैं, हाँ। सुना तो सियान, हाँ। बात के लिए में मोर से गलती हो गे सियान। हाँ। ये दे लोटा म पानी, पाँव परत हों, मोला माफ कर। लोटा म पानी, अउ ये दे लोटा ल दे हे नानू। धर, ये लक्ष्मी। काय वो? ये पारा। ए पार। यहाँ पार। लक्ष्मी। काय वो? जब कभी भी ये गांव में मोर संगत साथी के घर में बैठे उठे बर जाए रहूं लक्ष्मी, अउ उहाँ ले मैं घर में नहीं आ रहा हूँ, तोर हरार कट कट के मारे मोर चेत हरा जाथे रे पगली। मैं तो बोले कथों सियान। हाँ। बिहने के निकले रथों, इकर घर, उकर घर, उकर घर बैठ के बीड़ी गांजा पियत रथों। सियानन। गांव भर के सियानी करत हों। करत हन। तुमला नहीं करे कहिके नहीं कहा। हाँ। फेर घर के सियानी बोहात त बने लगत हे वो। हमर घर के सियानी बोहात हे? त? अरे हमर घर के सियानी काबर बोहाही? घर के सियानी तेकर, ये गांव के सियानी मैं करथों मैं। ए! हाँ, लक्ष्मी। काय वो? जरा समझे कर रे पगली। आई कैसे आ? का भगवान हमला सुंदर लगा के मानव योनि में जन्म दे हे लक्ष्मी। अउ मानव योनि के कर्तव्य ल तैं अतेक जल्दी भुला जाथस तू। तेल का था सा? अरे पगली, भगवान के असीम कृपा ला देख लक्ष्मी, आज भगवान हमला दो ठन बेटा दे हे। हाँ वो? हैं? हमर एक ठन बेटा के नाम हे राम। राम नाम हे श्याम। दूसरा बेटा के नाम हे श्याम। श्याम हे वो। तो लक्ष्मी, हाँ। राम तो पढ़े बर रायपुर गे हे। रायपुर भेजे हे। अरे श्याम कहाँ गया? अभी तक घर में नहीं है वो। हाँ। वो श्याम के बात न करथों सियान। हाँ लक्ष्मी। जा रे बेटा, एक बोझा कंदिल उकेला के हे। हाँ। नहीं दाई, मैं मड़ई देखे जात हों कहिके चल दे। अरे राम राम, तोरो जैसे कठोर दिल के आदमी होना चाहिए लक्ष्मी। कैसे हो? अरे आज तैजरे गांव में मड़ई मेला हे, खुनर होवत हे। हमर गांव में सगा से दुनिया भर के आए हवे। अउ लइका तो बिहने कांदिल वेल भेज देवो। तुम लेकर तो सियान। हाँ। आज गांव में तिहार मनाथन, ते गरुगाल का लांघन मार डरबो वो। अरे पगली, जरा दिमाग लगाए कर लक्ष्मी। अतरी एकन बेरा गरुवा ल दे देते, गरुवा के मन मार जातिस। ए डहा मोर लइका के मन घलो मार जातिस। सुना तो सियान। हाँ। मोर दिमाग में ये बात हे नहीं हे सियान। हाँ। लइका बिहने के निकले सियान। हाँ। लइका भूखा गिस होही। हाँ, हाँ। मैं सुघर रांध गढ़ के रखत हों। हाँ। तुमन लइका बला के ला लेतेव का वो? ते जा तो खाना के तैयारी कर, मैं लइका ला बला के लात हों। ये धीरपाल। का बाबा? कस रे बाबू। हाँ। बिहने होथे तहां ले हमर बेटा। हाँ। अउ वो रोज के सुबेरे घर में आ जाथे शाम तक रे। अउ आज वो लइका ल मैं देखथों बेटा, 7 बजे घर में अभी तक नइ आए हे धीरपाल। टूरा ल कहाँ छोड़े हस बाबू? अरे, काला बताबे बबा। का होगे बेटा? तुंहर घर टूरा हे ना? हाँ। तरिया में जाके कस के गरी खेलत हे। त गा। ते कइसे आदमी अस रे लइका? एक तो हम जात के तेली तमूरा आदमी अन भइया हो। हाँ। अउ हमर लइका ले गरी खेले ल गे हे कथे हा। ले चल बला के लाथों ना। चल तो बेटा, चल। ले चल। एक असन दिन मार संगी मोर, सुख पढ़े पूरा, संगी मोर, सुख पढ़े पूरा। एक असन दिन मार संगी मोर, सुख पढ़े पूरा, संगी मोर, सुख पढ़े पूरा। एक असन दिन मार संगी मोर, सुख पढ़े पूरा, ए संगी मोर, सुख पढ़े पूरा, ए भइया गा, सुख पढ़े पूरा। ए, कइसे? तोला दिखथे कि नइ दिखे रे बोजर्रा? हैं? तोला दिखथे कि नइ दिखे? आवत हस अउ रटपीट रटपीट आदमी ऊपर झपावत हस। दिखथे त नइ दिखे का करत हस? हाँ। जब अतिक बड़े दचक्का रेंगत हे, तो नानचुन टेम्पू ला पट्टी पर तो मारना चाहिए। हाँ, ये दसचकिया ये हा। अउ मैं नानुक टेम्पू साग भाजी डोहारे के। कहाँ गे रहे रे? कहाँ गे रहे? कहाँ गे रहे तें हा? अच्छा, तुंहरे मन के टेंशन के मारे मैं घर ले बाहर रहिथों। का तोला हमर का टेंशन होगे तोला? हैं? हैं? वहाँ ते सियान मन अलग बोलत हे। अच्छा। ये जवान मन अलग बोलत हे। अच्छा। पूरा महिला समाज मन बोलत हे। अरे, सियान मन अलग बोलत हे। हाँ। ये जवान मन अलग बोलत हे। हाँ। ये महिला मन अलग बोलत हे। पर ये मन का बोलत हे? ये मन ये बोलत हे। हाँ। कस रे? हाँ। तोर दाई देथन ते दंग दंग ले मोटियारी। हवे। हे। हवे रे, हवे। अउ तोर ददा देखथन ते खुलखुले डोकरा। तोर दाई देखथन ते दंग दंग ले मोटियारी। तोर ददा देखथन ते खुलखुले डोकरा। अरे बेटा, जइसन हवन तेला दुनिया बोलही। ई बात में मोला शंका हे। त तोला का शंका होगे रे? तोर में अउ दाई के में आसमान अंतर हे। हवे ना, बहुत अंतर हे। तोर में अउ दाई के में आसमान अंतर हे। हवे। अतिक मोटियारी बाई कइसे बनाए? हाँ। तोर कर का मंतर हे? मैं बने कहत हों, ही कहत हों। ते अतेक मोटियारी बाई कइसे बनाए? तोर में का मंतर हे कथे? हाँ, मोर में बिरहोली मंतर हे, बिरहोली। ये बता। अरे बात वइसन नो हे। तोर एक झन अउ दाई रिहिस रे बेटा श्याम। अरे? तोर एक झन अउ दाई रिहिस बेटा। हाँ। लगातार हमर गांव में 7 साल ले अंकाल पर गे श्याम। 7 साल ले बेटा, दाना पानी के बिना, पानी पसिया के बिना, तोर दाई ऊपर चले गे श्याम, तोर दाई ऊपर चले गे बेटा। दाई ऊपर चले गे? हाँ बेटा। ऊपर में हवाई जहाज चलत हे। पागल हे। कोई ऊपर में हवाई जहाज चलाही वो हा? बात ओसन नो हे बेटा। तब मैं कथों, हे भगवान, ये उम्र में मोर पत्नी मोला छोड़ दिस, ते मैं अकेला जिंदगी कइसे काटों करके, ये तोर दाई ला दूसरा लाने हों श्याम, बांधा बाजार ले। क्या? अरे! ये वाले दाई लाने ते बांधा बाजार ले। क्या श्याम? अउ लाबो तेला मोहड़ बाजार ले। पागल हे! अउ लाबो तेला मोहड़ बाजार ले। माने हम लप्पू धंधा वाले हन हम। अरे बात वइसन नो हे रे पागल। त तुम दोनों भाई ना बेटा, राम अउ श्याम, एकरे डहन के हो रे, बांधा वाले डहन के। हाँ। त श्याम। हमन दोनों भाई बांधा वाले डहन के। त श्याम। अउ तोर डहन के के झन हे गा? वहाँ दाई डहन के अलग, ददा डहन के अलग। असने होथे रे पागल। चल तोर दाई बलात हे। चल। रे भइया मोर, भइया मोर, राम। कस रे, बिहने निकले बेटा, तोला भूख प्यास नहीं लगे गा? अब नंगत भूख लगे तभे दौड़ा। त एमे काला धरेस रे? ए हा ददा के चड्डी हे। जब देखो दाईं बाईं बोलथे ये हा। एमे का धरे रे कथे, ददा के चड्डी हे कथे। ओ भगवान कसम भाई हो, मैं आज तक चड्डी नहीं पहिरे हूँ मैं। हो मोर हे वो। ए! त ये काकर होही ले? ये त हमर का भरत के चड्डी हे, तइसे लागथे रे। वाह रे गदहा, लइका के चड्डी ले लाने हे, नानुक लइका के। सुनत हस सियान, हाँ। ये लइका के बात में ध्यान झन देव सियान। राम ह फोन लगाइस हे, हाँ। माँ, मैं मड़ई बर छुट्टी लेके घर आवत हँव। हाँ, हाँ। बस स्टॉप में कोई ला भेज देबे कि हमर राम आवत हे वो। अरे श्याम, हैं? आज बड़ा खुशी के बात होगे बेटा। हाँ। तोर भैया राम पढ़े बर रायपुर गे हे श्याम। अरे वाह। हाँ, छुट्टी निकाल के, मड़ई के छुट्टी लेके घर आने वाला हे राम। आराम से जा, जइसे तोर भैया वो बंजारी म उतरही, वइसे धर के लाते ला। मैं अभी जात हूँ। जा। अभी आत हूँ। जा बेटा जा। आत ले वो रमन कर ऑर्डर दे दे रबे। अरे तैं फिकर मत कर। कटिंग, फिटिंग, किडिंग, पुडिंग सब। सब। कटिंग भी, फिटिंग भी। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। राम, श्याम, राम, श्याम, राम। भैया राम। हाँ श्याम। तू आ गए भैया राम। हाँ भाई श्याम। जम गया मेरा काम। हाँ श्याम। तू नहीं रहता भाई। हाँ भाई श्याम। ये गांव वाले लोग रोज के मुझे घालते हैं। हाँ श्याम। तू आ गए मेरे बड़े भाई, मोर हाथ गोड़ में लुड़ुंग लुड़ुंग हालते हैं। भैया राम। हाँ श्याम। जेब में पैसा हे त खवा दे का आठ ठो मोला पान। अरे यार श्याम, तैं पान के बात करथस भाई, तैं अच्छा होटल में चल, तोला नाश्ता खवा दूँ, नाश्ता मोर भाई। आजकल होटल में नाश्ता करना मैं बंद कर दे हूँ। तो कहाँ करथस? जब भी नाश्ता करता हूँ, मैं प्लेट में करता हूँ। अरे श्याम, जब तक के होटल में जाबे भाई, तो प्लेट में नाश्ता नहीं मिले। अभी होटल में चल, तोला प्लेट में ही नाश्ता खवा दूँ। चल, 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 चल। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। आगे मोर बड़े भाई। आई तक है बेटा, भेज ना गा। भैया। हाँ श्याम। बलात हे यशोदा मैया। अब प्रथमा। खुशी रह मोर लाल। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह मोर पियार। दादा। काय रे? ये तोर बड़े छोकरा। आय बेटा, मोर बड़े छोकरा हे रे। ये तोर बड़े छोकरा। आय रे, मोर बड़े छोकरा हे। बड़े भैया। हाँ श्याम। ई हरे हमर घर दादा लखन डोकरा। कोन अपन बाप के नाव लेथस पागल? मोर दिमाग चाट दिस हे हा। भैया, भैया, ई हरे हमर घर लखन दादा लखन डोकरा कथे। देखत हस? देखत हँव बाबूजी, देखत हँव। अइसे तमाशा बना के ये घर में रखे रथे बेटा। हाँ बाबूजी, देखत हँव। हाँ। बाबूजी, हाँ। मैं बहुत डोकरा बोले, जवान बोलबे यार। बाबूजी, हाँ। आज मोर गांव में मंडई के बाबूजी। हाँ बेटा। आज मैं पढ़े छुट्टी लेके आत हँव बाबूजी। हाँ। लेकिन घर में देखत हँव त यहाँ तुम्हार का खिदिर मिसिर होत हे बाबूजी। अरे राम, तैं तो रायपुर में जाके सुंदर लगा के पढ़ाई लिखाई करथस बेटा। हाँ बाबूजी। अरे घर में अइसे तमाशा बना के रखे रथे। हाँ बाबूजी। खैर जान दे बेटा। वो लइका हे बाबूजी। लइका हे जान दे। हाँ बाबूजी। गंवार की गाड़ी हंस के टारी बोलथे राम। हाँ। पर मोला एक बात तो बता बेटा। का बात हे? तैं तो पढ़े बर रायपुर गे रहे राम। हाँ बाबूजी। तोर पढ़ाई लिखाई के समाचार सुना ना बेटा। बाबूजी। हाँ रे। मोर पढ़ाई के बात ला बताहूँ ना बाबूजी। हाँ श्याम। तैं तो बहुत खुश होबे बाबूजी। अरे बोल बेटा बोल। बाबूजी। हाँ। मैं आज रायपुर पढ़े बर गे रहेंव बाबूजी। हाँ राम। अच्छा मेहनत करे हँव, अच्छा पढ़े लिखे हँव। हाँ बेटा। तो इस साल ना बाबूजी। हाँ। मैं फर्स्ट डिवीजन में पास हो गया बाबूजी। फर्स्ट डिवीजन में पास? अरे श्याम! दादा। हमर बेटा पास हो गे, हमर बेटा पास हो गे, हमर बेटा पास हो गे। अरे उही समय कर बेरा में भाई, राम बोलो रामा रामा बोलो भैया। अरे ते कहाँ जाबे चिरई टोपी वाला, लंका में डेरा मोर वाले। ते कहाँ जाबे चिरई टोपी वाला, लंका में डेरा। तमाशा लगा हे। शेरी के शेरा शेर बनत दिन से। ले देख ला। अरे पुन्नी ला डटन दे रे जिपरहा। अभी ले शेर शेरा, शेर शेरा चालू करत हे। हैं? देखत हस? देखत हँव बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। अभी मैं पढ़ाई के बात ला बताएँव बाबूजी। हाँ बेटा। तैं तो बहुत खुश हो गेस। खुश कइसे नहीं होबो राम? बाबूजी। हाँ। अभी तो और खुशी के बात हे, खुशी के बात बाबूजी। अरे बोल बेटा बोल। बाबूजी। तोर हर खुशी ला पूरा करहूँ रे राम। खुशी के बात ये हे बाबूजी। हाँ बेटा। आज मोर पढ़ाई के साथ साथ हाँ। मोर नौकरी के भी आर्डर आ गे बाबूजी। अच्छा राम। हाँ। हमर बेटा के नौकरी के आर्डर आ गे रे। मोला नौकरी वाले के ददा कही जी। कही। मोला नौकरी वाले के दाई कही रे। कही। मोला नौकरी वाले भाई कही बेटा रे। जब देखो त आंय बांय काम करथे। हल्का हवा ये, हाँ, हाँ, करथे। ना दादा। अरे। तोला नौकरी वाले के ददा कही। अरे। एला नौकरी वाले के दाई कही। कही। मोला नौकरी वाले के भाई कही। कही बेटा, कही रे। एला तो कही चली कहा। एला कइसे कही नहीं कही मोजर ना। एला तो खास नौकरी वाले कही। हाँ बाबूजी। हाँ। तो मैं नहीं पढ़े हँव। का बा? असल में ददा के लइका रबे। नौकरी में चल देबे, नौकरी वाला कही, का मतलब पड़ी? ले देख, तहाँ ले एकर नाक छक ले कटा जाही, तहाँ ले। चूना लगा ले फट ले। चूना लगा ले फट ले। बाबूजी। हाँ। मैं तोला बतावत रहेंव बाबूजी। हाँ। कि मोर नौकरी के आर्डर आहे कि बाबूजी। हाँ बेटा। नौकरी के आर्डर तो जरूर आहे बाबूजी। हाँ राम। मगर बाबूजी। हाँ। नौकरी से फोकट में नहीं लगे बाबूजी। मेहनत करना पड़थे बेटा। मेहनत करना पड़थे बाबूजी। हाँ। पढ़ाई करना पड़थे बाबूजी। हाँ राम। वही पढ़ाई के साथ साथ नौकरी लगे बर हाँ। पैसा के भी जरूरत पड़थे बाबूजी। अरे राम, जहाँ देखो वहाँ पैसा बोलता है बेटा। पैसा बाबूजी। हाँ। तो बाबूजी, हाँ। आज मोर नौकरी लगे बर हाँ बेटा। मोला 20,000 के जरूरत हे। हाँ। तो 20,000 ला दे बाबूजी। डोकरा के बैटरी डाउन हो गे। 20,000 दे दे, दे दे। राम। हाँ बाबूजी। हमर करा नहीं हे 20,000 रुपया। हाँ। हमला नहीं करना हे नौकरी। बाबूजी। हाँ। तैं कइसे बात करथस? हम बने बात करत हन। दुनिया दुनिया के आदमी आज नौकरी बर तरसत हे। तरसन दे। अउ तैं बोलथस कि नौकरी नहीं करना हे। हमला नौकरी नहीं करना हे। नौकरी करना हे। नौकरी नहीं करना हे। नौकरी करना हे। नौकरी नहीं करना हे। अरे श्याम, मैं कइसे समझाऊं बाबूजी ल यार? भैया। हाँ। नौकरी, नौकरी। का मतलब सियान आदमी? हाँ। तड़प तड़प के बोलथे नौकरी नहीं करना हे। नौकरी नहीं करना हे। नौकरी नहीं करना हे। नौकरी नहीं करना हे। समझ नहीं आय। समझथे ये लइका, मोर बात ला समझथे। बुढ़त काल में नौकरी लगा देबो। एक तो करत रहे सीट सीट, कते दिन मर जाही पीट ले, हम कर देबो सीट ले। अब भी कैच आउट कर रहे थे मेल में। हाँ। हाँ। मेला घुकाथो नौकरी, हैं? मेला घुकाथो का रे? वाइड बॉल हो गे। वाइड बॉल हो गे। देखत हस? देखत हँव बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। एक बार तो मोर बात ला मान जा बाबूजी। तहूँ एक बार मोर बात ला मान ले। बाबूजी। हाँ। ये मोर बात ला समझ नहीं पात हस बाबूजी। हाँ। बाबूजी, आज मैं नौकरी में लग जाहूँ बाबूजी। हाँ। हमर घर सुधर जही बाबूजी। हाँ। हमर जिंदगी सुधर जही। हाँ। हमर परिवार में खुशियाली छा जही बाबूजी। अइसे बात हे। हाँ, मोर करा हे 1 एकड़, 1.5 एकड़ खेत। 1-1.5 एकड़ खेत ला बेच के एला नौकरी में लगाओं, तहल मोर नान्हे लइका मुहूँ का ढेला ल गोंजों में, हाँ। नौकरी नहीं करना हे। बाबूजी। हाँ। तोर सोच गलत हे बाबूजी। हाँ। नौकरी लगे के बाद सब सुधर जही बाबूजी। अरे नौकरी नहीं करना हे हमला। अरे श्याम। अरे सुन ना गा। ये तो मोर बात ला मानबे नहीं करे। मत रे कहत ले। कइसे? अरे फिकर मत कर दे मोर रहत ले। हाँ। ये गाँव वाले मन आज मड़ई मनात हे। हाँ भाई। काली जुवार दू चार झन नागपुर जबे कमाए बर। कमाए बर? नागपुर शहर। हाँ। महूँ जाहूँ नागपुर शहर कमाए बर। 20,000 रुपया कमा के लाहूँ, तोला नौकरी लगाहूँ, ये मोर पक्का वादा हे। वाह भाई वाह श्याम, तैं तो मोर बारे में बहुत अच्छा सोचेस मोर भाई। 1 मिनट रुक जा, बाबूजी से बात करन दे, साथ में तोर साथ महूँ कमाए चल दूँ भाई। पूछ ले। बाबूजी। काय जी? बासी खाए जी। मैं खात मत खाओ जी। साग हत नहीं है। साग नहीं है, त लौड़ी चाबो। साग ह तो नहीं है। बाबूजी। हाँ। बात ला ते समझ नहीं पाथस बाबूजी। हाँ। जब तक के समझाहूँ नहीं, कहाँ समझबे? हाँ बेटा। बाबूजी। हाँ। आज तो तोर पास 20,000 पैसा नहीं है बाबूजी। 20 रुपया नहीं है हमारे अगर पास। बाबूजी, आज मोर गांव में मंडई होए हे बाबूजी। हाँ। अउ कल मोर यार दोस्त मन नागपुर शहर कमाय ल जाना अरे हे बाबूजी। जान दे ना राम, हमला का करना है? तो श्याम के कहना है, महूँ कमाय ल जाहूँ। ओला भेजी दे, भेजे का टिकट। नहीं बाबूजी, श्याम अब अकेला नहीं जाए बाबूजी। हाँ। श्याम अकेला नहीं जाए, श्याम के साथ महूँ जाहूँ बाबूजी। ऐसे बात है। आज दोनों भाई साथ में कमाए बर जाबो। हाँ। 20,000 रुपया कमा के लाबो। ठीक। वही 20,000 ला पकड़ के मैं हाँ। नौकरी करे बर जाहूँ बाबूजी। बात अइसन बात है राम, अगर यही बात ला पहले से समझा के बताए रहते हो बेटा, तो अभी तो तुम मौदा के पास चले जाए रहते हो राम। हाँ बाबूजी। तुहर मन के इच्छा हो गए है। हाँ। ते काकरो इच्छा तोड़ना तो अच्छा बात नहीं है राम। यही ला तो बड़े बड़े संत महात्मा मन बोले हैं बेटा, अरे मंदिर तोड़ा, मस्जिद तोड़ा, सब कुछ खास मुझा का है। अरे दिल किसी का मत तोड़ बंदे, घर तो खास खुदा का है। वाह, वाह, का बात बोले दादा। ठीक है ना? अरे मंदिर तोड़ा, मस्जिद तोड़ा, हाँ, श्याम। सब कुछ खास मुझा का है। है। नागपुर शहर जाएंगे बंदे। हाँ बेटा। पीने खाने का मजा आता। पागल है। जब देखो तो पीने खाने वाले बात। बाबूजी। हाँ। वो पिए खाए के बात ला जरूर कथे बाबूजी। हाँ बेटा। मगर तय मोर ऊपर विश्वास रख बाबूजी। हाँ राम। मतलब पिए खाए के चक्कर में नहीं जान देंव बाबूजी। हाँ बेटा, जाओ बेटा। हाँ। पर मोर एक बात ला याद रखना राम। का बात है? परदेस और कल्लेश बोले हे बेटा। सही बात है बाबूजी, परदेस और एक कल्लेश कथे बाबूजी। परदेस और कल्लेश बोले हे बेटा। हाँ। परदेस में बड़े बड़े विपत्ति आकर के खड़ा हो जाथे राम। हाँ बाबूजी। परदेस में जाना बेटा। हाँ। तो अपन काम से काम रखना, फालतू काम से काम नहीं रखना राम। नहीं, नहीं बाबूजी। अपन रास्ता से आना बेटा, और अपन रास्ता से जाना राम। बिल्कुल बाबूजी। चलो बेटा, चलो। दाई। का रे? एमे का का जोरे? तेमे का का जोरेस कथस श्याम? ते तो जानत हस बेटा, हमन गरीब आदमी हरन तेला श्याम। हमर घर एक ठन चद्दर अउ एक ठन कथरी श्याम। उही चद्दर कथरी ले मैं जोर देहूँ लाल। दाई, एक तो हमन गरीब आदमी, हमर घर एक ठन चद्दर अउ कथरी तेला हमर बर जोर दे हो। हव गा। अउ तुहर मन के गुंजाइश कइसे? ते हमर मन के चिंता झन कर श्याम। मैं तोर फिकर नहीं करवो। आई काबर रे? गोड़ से लेकर मुड़ तक तोप ढांक के पहिने हस। लेकिन ये बात ला ददा ल नहीं हे सुरता। बने ढंग ले पहिने बने कर कुर्ता। ददा। काय? मैं तोरे फिकर करथों गा। मोर फिकर मत करो बेटा, मैं कमा खा डरे हों रे। तुमन अपन फिकर करो राम और श्याम। नंगत ठंडा लगत हे। हाँ। जाड़ के मारे हाथ गोड़ मन लुक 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 करथे। करथे रे। एक काम करबे। हाँ। इंचे के सरपंच, हाँ। डोमन पटेल हरे का? कोन हे? डोमन पटेल। हाँ। बढ़िया काम करे हे बेचारा। हाँ बेटा, हाँ रे। इतिहास में ओकर रचना होना चाहिए। हाँ बेटा, हो तोरो रचना हे बेटा। एक काम करबे। हाँ। उही ले एक भागा जाके पूछबे। हाँ। उही सरपंच ले एक भागा जाके पूछबे। हाँ। जिकर शौचालय उघरा रही, उंचे जाके सूतबे। अरे जबे मैं बने कहाथे, कहाथे। एक भाखा डोमन सरपंच ला पूछबे, उकरे शौचालय उघरा रथे, उंचे सूतबे। मोर सुते बना हे शौचालय ला। सुनत श्याम, जा जरा सा नहीं गोठियाय बेटा, जाय बर जात हस मोर लाल, तोर दाई बाबू के मया ला झन भुला जबे मोर बेटा। हाँ दाई, चलो बाबू। जा रे बेटा, जा रे बेटा, मोर सुरता ला राखे रहिबे, सुरता ला राखे रहिबे। जा रे बेटा, जा रे बेटा, ओ, सुरता ला राखे रहिबे, ओ, सुरता ला राखे रहिबे। सुरता ला राखे रहिबे, सुरता ला राखे रहिबे। सुरता ला राखे रहिबे। जल्दी करो। सुरता ला राखे रहिबे।